राम राम सा। आज मैं गणेश जी री, भगवान री कथा सुणाऊं। और गणेश जी भगवान ने काई करे के आपां हर कठे आपां गणेश जी, पहली गणेश सिंवरां, अने पछे आपां दूजो काम करां। जण काई करां, ब्याह शादी रे जावे तो पहली पत्रिका फूलमाला वाने जाय ने चाढ़ां। अने कोई आपां भोजन बणावां या आपां के करां तो पहली आपां गजानन जी ने सिंवरां, अने पछे आपां दूजो काम करां। जण काई करां के एक गांव रे मांयने काई करियो के छोटो गांव, उण मांयने एक बूढ़ी माँ अने एक बेटो रेवतो। बा बूढ़ी माँ काई करती के भगवान गणेश जी नी सेवा करती, गणेश जी री पूजा करती, अने गणेश जी ने ही सिंवरती। अबे वो बेटो काई करियो के बेटो बैठो जण काई करियो के मैं काई करूं, कोई काम ही कोनी, मैं काई काम करूं। जण के बेटा यूं कीकर रही आपां रे घर में, कीं न कीं तो थूं ही काम कर। के काई काम करूं माँ? के नी रे तो कीं नी तो ए भीरे डांडा दराव, यही डांडा दराव में रे जा के, कीं नी चरवा नी जा। कीं न कीं तो काम करी तो वो थारे कन पइया आई। जण काई करूं, जाऊं मैं गांव में के। गांव में जाय ने कियो गांव वाला ने के थारा डांडा है जको हेंगां ने मैं चराय लिया। के बा भाई के, कीं कोनी, गवाळ तो मिलियो। वा गौशाला जिता डांडा हा जितरा डांडा कियो के बा भाई ले जा के। ले गो चरवा ने। महीनो रेतो ने वणा घर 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 जाय ने मांगने जावतो। हेंगां कनूं पइया लेने आवतो। अब काई करतो के एक टोगड़ो हो, टोगड़ो हो जको अबे उणने कोई धणी कोनी। अब उणने पइया कुण दे? अब यूं करता करता कियो के माँ कियो के बेटा हेंगी चराई दे दी? के हाँ, सब चराई दे दी। पण माँ एक टोगड़ो है, तो उणी चराई अभी मैं कठूं लाऊं? वो तो कोई, उणने तो कोई धणी कोनी। के बेटा के वो चर ने पाछो अपणे घरे आवे नी, जण वो कठी ने जावे, जठे थूं उण लार लार जाईजे। वा यूं कर परा ने वो काई करियो के हेंग हांपा रा डांडा हता जो हेंग गौशाला में डांडा आप आप रे घरे गिया परा, अने उण टोगड़ा रे लारे लारे वो चराई रे वास्ते गियो। कियो मैं चराई लेने आऊं। जावे जको वो गियो जेड़ो जेड़ो गणेश जी रे जाय ने ओ मिंदर कन जाय ने ऊबगो। मिंदर कन ऊबगो तो काई करियो के उठे भगवान गणेश जी री माँ बैठा, पार्वता उठे बैठा, तो कियो के मने चराई दो के, चराई दो के। के बेटा के, के नी चराई? के भाई वो टोगड़ो आवे जो थोरे अठे आवे के। के हाँ बेटा, चराई तो देऊं, मांग थूं मारे कनूं। के मैं तो अबे मांगणी तो मने आवे कोनी, अने मने तो थे चराई दे दो। वा यूं कर परा ने कियो, वाह बेटा के मांगणी नी आवे जण कोई बात नी, जण चराई वो दुखी जको हूपड़ो भर अने अंगोछो हो जो कियो, ले बेटा चौड़ो कर के, चौड़ो करियो तो आज जव हेता जको जव है जो हूपड़ा भर ने मांयने घाल दिया। घालियो के अंगोछा रे पल्ले गांठ बांधी, गांठ बांध ने वो लेने गयो, तो लेने गयो तो ले जाय परो अने कियो के माँ मने तो बोझ ही लागो के जव घालिया जको ज्यूं हालूं ज्यूं भारी रेवे। ले जाय अने है चंदन चौक रे मांयने वा गांठ खोली, गांठ खोली के हीरा ने पन्ना, हीरा पन्ना रेगा। हमें कियो बेटा कोई आड़ बाड़ी फाड़ बाड़ी? के नी तो आड़ बाड़ी नी फाड़ बाड़ी, मने तो जव घालिया। अब मने काई ठा, मैं तो ज्यूं अठूं पग उठूं उठाया ने मने तो बोझ लागण ढूको के। जो गांठ ला ठेठ लाई जी तो मैं बोझ मर गो। वा लाई परा ने कियो के चराई? के चराई तो मने मांगणी नी आवे के। वा कियो मने के चराई मांग के, पण चराई तो मैं नी मांगी नी, मैं कियो मने मांगणी नी आवे, बाकी मने इने पइया दो। वा कियो मांगणा तो सही जाए के, के मैं काई मांगू, मने मांगणी कोनी आवे। के दूजे दिन जाइजे जको यूं कहीजे, कहीजो के अन्न दो, धन दो, लाभ दो, लिछमी दो, सिंगलू ढोलिया दो, मेल दो, मेल तो रेवण दो, एने नार दो, ए मोंगणा। वा यूं करतो करतो दूजे दिन पाछो गियो। महीनो भरियो रियो, महीनो 2 महीना रिया, एने गियो। जको जाय परन कियो के मने चराई दो के, चराई दो के। केवे तो के नी बेटा, मने मांगणी नी आवे। के मने मारी माँ कियो ज्यूं मैं केऊं के मने मांगणी नी आवे, अन्न दो, धन दो, लाभ दो, लिछमी दो, सिंगलू ढोलिया दो, है ना। के तू के नी मने मांगणी नी आवे, तने तो बहुत मांगणी आवे। यूं कर, भळे हूपड़ो भरियो, भळे हूपड़ो भरियो, केवे जऊ, जऊ, कियो के जऊ तो पहल के घाले जको मने मारू हाले ही कोनी। अने अबे भळे मने जऊ, जऊ, जऊ घालो के, जको बेर हाले ही कोनी। वा यूं कर परी ने वा भळे हूपड़ो भरने जऊ घालिया। जऊ घालिया जको ले जाई ने बेर लेन आवे के हाले ही कोनी। यूं करता करता लाई ने घर में नेकिया, ना है चंदन रियो घर। अबे वे आड़ला ने पाड़ला ने देखे, देखे के इतरा दिनां री कमाई हती जको तो की रियो ही कोनी। अने को ओ छोरो कोई आड़ बाड़ी फाड़ बाड़ी काई रियो। के भाई कोई तो आड़ बाड़ी फाड़ बाड़ी कठूं लायो रे इतरो धन? के मैं तो एक जणा री चराई है। मैं तो नी तो आड़ बाड़ी, नी फाड़ बाड़ी, नी की नी फाड़ी। मने तो भगवान गणेश जी मां टूटा। एने मने गणेश जी मां पार्वता टूटा। जको विने टूटा गवाळिया ने जेड़ा सगने टूटजो, एने विने बेल आया जेड़ा सगने बेल आईजो। आपने मारो वीडियो अच्छो लागे तो लाइक करजो, शेयर करजो, सब्सक्राइब करजो जरूरी।